संत तुलाराम जी केवे साची, बहुत साची बात लिखी। कांई साची बात के देखो कलजुग री परछाई, मुंडे नी बोले मां जाया भाई। आज भाई भाई बहुत कम जगह एक दरी माथे बेवे, बहुत कम जगह, बहुत कम, हजारां में एकाधो घर वे जिमें हगळा भाई एक दरी माथे बेवे। लेकिन आज फांटो घणो पड़ गयो। क्यों पड़ गयो? खाण पीण की वजह। खाण पीण अपणो गंदो है, तब अपणी विचार, अपणी बुद्धि, अपणा भाव गंदा हो गया। क्योंकि जेड़ो खाई अन्न बेड़ो वे मन, जेड़ो पिए पाणी बेड़ी बोले वाणी, जैसो करे संग बेड़ो चढ़े रंग, जेड़ी राखे मति न बेड़ी हो जावे गति, जेड़ी राखे दृष्टि न बेड़ी बणे सृष्टि, जेड़ी वे आदमी री बुद्धि, बेड़ी बण जावे धकला री सुधि। देखो कलजुग री परछाई, मुंडे नी बोले मां जाया भाई। आज बेटो बाप ने आंख बतावे, पिताजी बोलता वे ने बेटो बच बोल खड़ो वे, रुको पिताजी, थाने कांई ध्यान है, मैं कह दियो जो फाइनल है। बेटो बाप ने आंख बतावे, सरवण जेड़ी औलाद नहीं। पुत्र सरवण आज भी है धरती माथे, बीज कोनी गमायो। पहली भी हा सरवण धरती माथे। आज देखो बहुत बड़ी कृपा है। सरवण वे है जो अपणे माँ बाप री सेवा में लाग्योड़ा रहे, गौ माता री सेवा में लाग्योड़ा रहे। ताळी तो बजाणी, मैं थाने कोई आटो ओसळवा को थोड़ी कियो। खाली ताळी बजाणी है। रिप्या देवण आळा देवे, बोलण आळो बोले, जोर करण आळा जोर करे, थाने तो बस खाली पलो तणी तो लगाणो है, दूजो करणो कांई है? ब्याव मायरा में जावां, लोगां री झूठी हत्या करां, झूठी चुगलियां करां, थारी मारी लेणो देणो, कोई लेणो देणो ही कोनी। हां? टेऊ टोपी के पेरियोड़ो आगली घड़ायो, माथे लाई, चोटी लाई, कनूं भेळिया, नी भेळिया, कांई ठा लोह नूं घड़ायो, तो ही कहा, देख, कड़ी कड़ी फिरे। अरे तो आगली घड़ायो, होनार रो हिसाब आगली कर्यो, मूंग बेच्या, कांई ठा कुतर बेच्यो, कांई ठा खाखलो बेच्यो, कांई ठा कोई उधारो मांग ले, देख, छोंतको फेरियो जो, अबे फिरिया कड़ी कड़ी। तो थूं ई लिया छोंतको पछे। हैं? इने जाणू कोनी कांई, काले पीनो को नारी पापड़ियां नाखती तड़ी लियोड़ी। ओहो। हाँ, तो आपां ने भगवान का भजन करना है। ये थारी मारी नी करनी आपां ने। हाँ, बस छोड़ दो, थारी मारी ने गेट ऊं बारे काढ़ दो। हे प्रभु, मैं थारो और थूं मारो, मने भजन करण दे बस। क्योंकि माँ मीराबाई कह्यो, राम भजे जी ने भजबा दो, अर निंद्या करे जका ने करबा दो। आपां ने सिर्फ भजन करना आज, दो भगवान का साचा नाम लेना, ताकि अपणे खाता में जुड़े। जय हो सरपंच साहब की जय हो, सभी दानदाताओं की जय हो। हाँ, यां का 10-15 एक धमाका कर दो तो मारो गोतो बावड़ जावे। हाँ, परभाते बेगा उठो। एक तो वे गुरुमुखी, अठे बैठा जका मने लागे सब गुरुमुखी है। गुरुमुखी है ना? सब गुरुमुखी है? एक बार हाथ खड़ा करो, गुरुमुखी कुण कुण है? जीरे गुरु है माता पिता, जीरे माता पिता गुरु है, हाथ खड़ा करे, गुरु है। वाह, अरे वाह भाई वाह, हगळा ही गुरुमुखी। इसका मतलब राजोद पूरा ही सुगरो गांव। हाँ, वाह भाई, धन्य है राजोद, प्रणाम करूं मैं आपने बहुत बहुत। अबे वे हाथ खड़ा करो जका सूर्यमुखी है, सूर्यमुखी हाथ खड़ा करो एक बार, जो भगवान सूरज रा दर्शन करे, सूर्यमुखी हाथ खड़ा करो। हाँ, क्या बात है, सूर्यमुखी हाथ खड़ा करो ना एक बार। सूर्यमुखी बाने केवे जका सुबह 8 बजे पछे उठे। हगळा खेत जावे, दो पालता उतार ले जण उठे, गजबण अबे उठी। अब चा बणाओ यार। बोले, केतली में दूध टांक्योड़ो है, थारे चाहिए बणा ले, पी ले। बायां, बायां, बायां केवे धोखो कर दियो। हैं? चुकलाई दी भाई, भाई जी धके किता भाई बैठा के चुकलाई दी भाई रे। हैं? ओ, कोई कलाकार है कांई? हैं? चुकलाई दी। हैं? डोलर हिंडा में घाल ने हेठी उतार दी मने तो। एक हिंडो नी खाड़ियो, हेठी उतार दी। रुपया 30 ले लिया पूरा। हैं? भाई जी आगे बैठी बैठी के तो रुकटिया खावे भाई रे। हैं? नगरी की जय हो। वाह भाई वाह। थोड़ा जिता ही मीठा, बड़ा प्रेम सुण रिया हो आप, बड़ो आनंद रो विषय है। क्योंकि भगवान की भक्ति, भगवान की भक्ति जी में प्रेम वापर जावे ना, वे बड़ा प्रेम सुण्या करे कि भगवान का मने भजन सुणना बस। और मारवाड़ में तो किया करे साहब, गुड़ तो अंधारा में मीठो लाग जावे। और गुड़ है भगवान की भक्ति को, इने आप जीतो श्रवण, जीतो रस लेवाला, वो स्वादिष्ट ही स्वादिष्ट है। माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलेला, लेणो हाथों हाथ रो। ओ टिकट आपणो कदी बेकार नी जावे। आज आपां 5100 दिया, चाहे 51,000 दिया ना, ओ टिकट आपणो बेकार कोनी जावे। डायरी भेजूं आपने, डायरी भेजूं? केवे दादू दुनिया बावळी, सोच मत कर गैली, अठे दिया जका ने भगवान पाछा देई घरे गया हूं। वो तो खाता में बैलेंस जुड़नो ही जुड़नो साहब। आप 1 रुपयो भी दियो, बीरा चौगड़ा पाछा देणा। भगवान कोई कोई रूप में अपणे घरे काले पाछा पकड़ा दे। ले। स्वरूप जी डोडवाडिया एक लापसी और 5100 रुपया है, और जगाराम जी डोडवाडिया की एक लापसी और 21,000 रुपया गौ माता रे वास्ते, दोनों री तरफ सूं लापसी है साहब। वाह भाई वाह, देखो गौ माता रे लापसी, 33 करोड़ देवता जीमी, कितो पवित्र भोग लागेला उण गौ माता ने। बांरे घर में कोई धान रो घाटो नी आवे साहब। जो इता देवता रे एक हाथे भोग लगावे। आपां स्वामणी करां जणा आई का बूटाटी की स्वामणी, हरनावा की स्वामणी, कर्माबाई की स्वामणी, आ देरावजी महाराज की स्वामणी, लेकिन गौ माता रे स्वामणी कराई तो समझो 33 करोड़ देवता के स्वामणी चढ़ गई। इसलिए आपां सब जणा एक एक स्वामणी दे दीवां तो समझ लो ब्याव बंदोळो नी दियो, कोई टेंशन नहीं। दो जणा आपणे घरे ढुक्या नी ढुक्या, कोई टेंशन नहीं। लेकिन एक गौ माता रे लापसी भी दे दां तो आ गौ माता बठे गौशाला में खड़ी खड़ी आपणे घरे पाछो आशीर्वाद दे दे। इसलिए आप सबसे निवेदन है, माता बहनों, लगभग 40-50 बायां बैठी हो, एक एक लापसी दी हो तो म्हारे 12 महीना काम आ जाए राजौंद में। रोजीना कड़ा माथे चाढ़ियोड़ा राखां। घरे होता जका निवेदन है, थोड़ा दो पाउंडा स्कूल कानी दे दो थोड़ा, थाने हगळो ही हुणाई काढां। और तो कांई भाई, भजन तो अठे आज लाइव हुणो जणे भाई। अब थे देखो घरे रजाई में होता होता हुण ले, बठे भलो हुई कांच में ही कोनी वे, हैं? अठे लोग गोता खार जावे पुष्कर जी स्नान करने, यानी पुष्कर में भलो वे पगतिया माथे 40-50 बैठा सुबह शाम तक, हगळा ही तिरता वेला आना सागर में। हाँ। गोतो तो आपां ने दो पाउंडा तो देणा ही पड़ी। लोग हजारों किलोमीटर नीचे जावे, चावता तो रामदेव जी रो फोटो तो घर में ही है भाई। क्यों जावे लोग पैदल? कि बाबा रे दो पाउंडा धके देवां तो बाबो आपणो भलो कर दे। तो इता हो, मैं अठे डिगणो अठे आएगा, थाने अठे आवता तो कांई जोर आवे। हाँ। बहुत बड़ी कृपा साहब, क्योंकि भगवान लिखे है, थोड़ा जिता ही मीठा है। भगवान की बहुत बड़ी कृपा है। आदमी भले पांच भी वो सुणबाळा इच्छुक प्राणी वे ना, बस आनंद ही आनंद है साहब। यार बाकी तो 5000 वे तो कांई वे, सुणबाळा नी वे तो किने सुणावां गुरु ज्ञान, उठ उठ भागे। यार बांका हिरदा बड़ा कठोर, बांके रंग नहीं लागे। गांव भले छोटो ही हो लेकिन प्रेम होणो चाहिए। आ देखो राजौंद रो प्रेम, 51,000 लापसियां, 51,000 लापसियां, कुतर मशीन मांगे जो मिले। आ गौ माता री कृपा है। और आ कृपा बहुत बहुत कम गांवां में मिले साहब। हरेक ने तो कृपा मिले ही कोनी। क्यों? कृपा रिप्यों कोनी आवे, कृपा घट मूं आया करे। रिप्यों खाली मूर्ति मिल सके, भगवान कोनी मिले। मूर्ति भले अष्ट धातु की ल्यार घर में रख दो, महादेव जी री मूर्ति लियाओ भले महाकाल हूं, पण महादेव जी ने कठों लाओ? मूर्ति लिया, काळिंदर हाप घणो ही गळा में है, पण बा मूर्ति है। रिप्यों मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। रिप्यों मिनख मिले, रिप्यों इज्जत कोनी मिले। रिप्यों कपड़ो मिले, पण रिप्यों चरित्र कोनी मिले। रिप्यों गुदड़ा मिले, पण रिप्यों नींद कोनी मिले। रिप्यों भोजन मिले, पण रिप्यों भूख कोनी मिले। रिप्यों गाड़ी मिले, पण रिप्यों किलोमीटर कोनी मिले। रिप्यों चश्मो मिले, पण रिप्यों आंख्यां कोनी मिले। अब आंख्यां तो खुद री फूटोड़ी के चश्मो खराब, चश्मो खराब कोनी, थारा डोल खराब है। इंके मांय हूळ बड़ियोड़ी है, फूलो बड़ियोड़ो है। के रेबन को चश्मो खराब है, रेबन केणो खराब है, थारा में आंख्यां वो वेल्डिंग मशीन कन बे डोल खराब होगा। तो रिप्यों चश्मो मिले, रिप्यों आंख्यां कोनी मिले, रिप्यों किताब मिले, पण रिप्यों ज्ञान कोनी मिले। तो हर चीज पैसों नी, पैसों भाव ने आपां ले सकां। आज पैसो दियो 51,000 लाख, तो भाव आ गयो अपणे कने। भाव आता ही अपणी भक्ति जागृत हुई और गौ माता में शक्ति लगाई। देखो रिप्यो हा, रिप्या जण भाव ने ले लियो, भाव हो जण भक्ति आ गई, भक्ति लागी भगवान के दरबार में, आपां में आई शक्ति और शक्ति हूं आपां गौ माता री कृपा हूं चारो दे रिया। गौ माता री कृपा हूं आपां दान राशि दे रिया। आ शक्ति कुण देवी? 2-3 घंटा पहली मन में ही कोनी होची होगा शक्ति कठूं आई। यार आज आयगी, 12 बजी तो आपां बैठा। भगवान की कृपा देखो, 12 बज गई तो आपां बैठा, खाली एक एरंडी रे भरोसे, सिर्फ एक साल, एक कांबळा रे भरोसे आपां बैठा। यार काले रात रा थाने एकला ने ब्याण दूं, यार तीन रजायां दे दूं, कह दूं रात काढो, इता रेडिया लगाई दूं। यार थाने एकला ने ब्याणूं, खाली साउंड लगाई दूं, कहूं रात काढ दो, तीन रजाई फ्री देऊं थाने। बोले रजाई ले जा घरे, नींद आवे, कोनी बैठीजे। यार आज देखो भगवान शक्ति दे दी, मतलब एरंडी की भी जरूरत कोनी। आ भगवान कठूं आपां ने कीकर कृपा वे। रिचार्ज घणो ही 19 को करायो, लेकिन 2 जीबी मिल गो। हैंग रात डाटा ही डाटा। देखो आ कृपा भगवान, डाटा भगवान भेज रियो है। सांसों चमरा तल सो तल नहीं। को रिचार्ज हो रियो, मत ही शरीर में कठूं पावर आवे, कठूं करंट आवे, कीकर तार जुड़िया वेला, वो बस मालिक जाणे। अब मने लगभग आ 23वीं रात है कंटिन्यू गावता, 23 दिन होगा कंटिन्यू। अरे काले भीलवाड़ा शाहपुरा कोटड़ी गांव में कंटिन्यू। आ भगवान ताकत कियां दे रियो है, आ सब सांवरियो जाणे। मने खुद ने ही ठा कोनी, आ मशीन चाले कियां है, वो ढांचो कियां चाले। बस समराथल होटल में खाणो खार अठे तक आया, जते भगवान की कृपा हुई, मने राजोद जाणो और राजोद में जानी मने गौ माता रे वास्ते कुछ धन राशि इकट्ठी कराणी, ताकि मने जका बुलायो, मने जका प्रेम हूँ याद कर्यो, बांरो सुबह मान बढ़ेगी। राते लाखों रुपया गौ माता रे आ गया और गौ माता रो बहुत बढ़िया जागणो हो गयो। ओ काम बहुत बढ़िया साहब, लापसी। ब्याव में भंदोळो दियो नी दियो, कोई टेंशन नी। काका बाबा 2-3 दिन मूंडो हो जाए, पाछा राजी हो जी। आज नी तो कातीरा में हो जी, बड़ी हालेगा ही फड़ी कटावणी। लेकिन गौ माता रे लापसी देवोला तो सगळा का सगळा भंदोळा लाग जावेला। और घर में नारियल कठे रुक्योड़ो तो वो नारियल भी आ जाएला टाबरिया को। हाँ, हो सके 2-3 साल विया डीजो कोन बाजियो कोई कारण हो, तो लापसी गौ माता ने जिमाणो, वे सके काले पीनू हवा है जको कांई ठा उबले दोटा में मामलो हो जावे। हाँ, अच्छा कर्म वे जगह ने ढोल डमका बाजे साहब, तो एक एक दो दो लापसी री व्यवस्था कराओ आप गौ माता रे। धर्म ने आपां जागतो करां, 5 रुपया पुण्य की कमाई लगावां ई धर्म रे प्रति। जणे लोग लाखों करोड़ों रो दान देवे कि बाने ध्यान है कि धर्म ने आपां जगावां तो धर्म जागी और अपणो सनातन धर्म गौ माता रे वास्ते है, तो गौ माता बची तो अपणो देश बची, अपणो धर्म बची। हजारों लाखों लोग एड़ा है जो गौ माता रे वास्ते आपरो सब कुछ न्योछावर करे। अभी 2 महीने पहले 6 सितंबर को मेरा कार्यक्रम था ब्यावर जिले के रेलड़ा गांव में। रेलड़ा गांव में, छोटा सा गांव है, 135-40 घरों की बस्ती है। जठे गौ माता रे वास्ते ट्रैक्टर नहीं हो गौशाला में। और मैं ये मजाक के तौर पर बोल दियो, जो गौ माता ने ट्रैक्टर देवे, बीने गौ माता री कृपा हूँ घर में JCB आ जावे। खाली एक मजाक रे तौर में हंसता हंसता बोल्यो। उन समय हाथों हाथ भरी पब्लिक रे बीच में एक शख्स खड़ा विया। मैं ट्रैक्टर मांगियो गौ माता रे वास्ते। मैं बोल्यो, ट्रैक्टर पुराणो वे, नयो वे तो चाले, कोई दिक्कत नहीं, मारी उम्र को वे तो चले। मैं मांगियो ट्रैक्टर, लगभग 2-2.5 हजार लोग बैठा, बांरे बीच में एक शख्स खड़ा विया, बांरो नाम श्रीमान रहमान खान जी काठात। ताली बजाओ भाई रे वास्ते। रहमान खान जी खड़ा विया और 2023 मॉडल मैसी फर्गुसन 1035 ल्यार गौशाला में खड़ो कर दियो। नयो ट्रैक्टर 2023 मॉडल, 7.5-8 लाख री कीमत रो। देखो काळजो देखो मारो। कुण केवे धर्म जागे कोनी साहब, जगाणो पड़े। धर्म है ओट्योड़ो वादियो है ना, इने उकराळणो पड़े, बी अगीरा ने भेळा कर पछे बीकी जोत जगाणी पड़े। हो सके तो बीके माथे थोड़ी हवा भी देणी पड़े। तो आ धन ने लगाने की एक विधि है। चूरू जिले का रतनगढ़ तहसील का, जहां लगभग 125 घरों की बस्ती है, छाजूसर गांव। कमल सिंह जी, जय हो रुस्तम बाबा की। जहां अभी थोड़े दिन पहले मैंने गई 8 नवंबर को कार्यक्रम किया था छाजूसर गांव में, लाखों की राशि आई थी। कमल सिंह जी, आज 251 रुपया भेज रहे हो, बहुत बहुत धन्यवाद कमल सिंह जी, दीपेंद्र सिंह जी, आपका बहुत बहुत साधुवाद। रुस्तम बाबा की जय। तो गौ माता रे वास्ते आप दे रिया हो, पिछली बार भी आप दियो, बढ़ चढ़ के दान देणो है और कुछ लापसी रे हाथे जोड़न देणो है कि मैं 1100 दिया तो थोड़ी घणी मण 2 मण की लापसी भी गौ माता रे दे दूं। आपणा गौ माता ने लापसी जिमावां तो अपने घर में 24 घंटा मीठो भोजन बणी, मेहमानां को आव जाव रही, अपना परिवार में सुख समृद्धि रही, अपना भायां भायां रो प्रेम रही, देराणी जेठाणी सास बहू रो प्रेम रही, भाई भाई रो प्रेम रही, बस्ती में प्रेम रही, अपना समाज में, अपनी धरती पर प्रेम रही। क्यों गौ माता ने लापसी जिमाओ ना, तो बा खड़ी खड़ी बठूं जीमती जीमती आपां ने पूरा गांव ने आशीर्वाद दे दे कि जाओ थारे घर में 24 घंटा मीठो भोजन बनाओ। झोली में कने नहीं है तो पड़ोसियां कने ले लो, कुछ न कुछ नाखणो मांय। हाँ, खाली मत राखजो झोली ने। नाखिया के बाद में हाथ भी जोड़ना, भगवान मैं थारी झोली गौ माता रे वास्ते दे रही हूँ और मैं घरे जाऊं जिते मारी भी झोली भर जाए अन धन हूँ, लक्ष्मी हूँ, संपत्ति हूँ। लेकिन तेजाजी महाराज 30 वर्ष की उम्र, 30 वर्ष का तेजाजी महाराज गौ माता रे कारणे अपना प्राण बम्बी माथे जाय सुरसुरा की धरती माथे नाग ने बारे बुलाया और आपरा वचन दियोड़ा उन वचनां माथे कुर्बान वे गया। एड़ा सूरा कोई लाखां करोड़ां में एक दो जन्मे, एक दो एड़ा सूरा वे जका वचन माथे आपरी जबान कायम राखे। तेजाजी, पाबूजी, बीगोजी, झुंझारजी, भोमियाजी, ए सूरा। तेजाजी महाराज खरनाल नगरी में नागौर जिला में हुआ। ताड़देव जी धोलिया रा बेटा, माँ रामकंवरी देवी, चार भाई गुणजी, नगजी, महेशजी, रूपजी, दो बहना बूंगरी, राजल, माता रामकंवरी देवी, पिता ताड़देव जी, दादा बोईतराव जी, पत्नी पेमल। ससुराल पनेर, सुसरो रायमल जी मुथा, सासू बोदलदे जाति री काळा। तेजाजी महाराज रा गुरु मंगलनाथ जी महाराज गोसाई जी महाराज री भक्ति करता, भगवान शंकर का उपासक हा। खरनाल नगरी में विक्रमी संवत 1123-29 जनवरी सन 1074 माघ महीना री चांदनी चौदस वार शुक्रवार के दिन तेजाजी महाराज माता रामकौरी देवी री कोख सूं खरनाल में जन्म लियो। माता रामकौरी देवी नागौर कने मूंडवो, मूंडवा रे कने इनाणो, इनाणा रे कने अठियासन गांव जाति री, फड़ोदा जाति री जाटणी ही रामकौरी माता, ज्यांरे घरे जलम्या तेजपाल जी महाराज, ज्यांने तेजाजी कवां, कुंवर तेजाजी महाराज, बड़ो घराणो, दो आगला 40 गांवां रा धणी हा ताड़देव जी धोळिया, ज्यांरे घर में कोई पुत्र जलमतो तो बांके नाम के आगे कुंवर लागतो, बड़ी रियासत का मालिक हा। तेजाजी महाराज रो ससुराल गांव पनेर हो, रायमल जी जाति रा, झांझड़ जाति रा जाट, जिने मुथा की उपाधि दियोड़ी। पुष्कर का गऊ घाट माथे तेजाजी महाराज री 6 महीना की उम्र में एक बहुत बड़ो सम्मेलन वियो। उस सम्मेलन के मांय तेजाजी महाराज और पेमल को ब्याव कर दियो पीला पोतड़ा के मांय। तेजाजी महाराज 30 वर्ष का हुआ, आपरे खेत में हळ खड़बा ने गया, बांकी भाभी जिको नाम तो रत्नावती, रत्नाई देवी, रूपाराम जी धोळिया की धर्मपत्नी, भातो लेर गई, बा भाभी तानो मार दियो, परणी को मोसो बोल दियो। उण समय तेजाजी महाराज दोपहर की टेम आपरे घरां आ जावे। तो माँ पूछ्यो, तेजल, दोपहर घरे क्यों आया? कांई बात है, कोई हळ आगो पाछो हो गयो, बीज बध गयो? बोले, ना बीज बध्यो ना हळ आगो पाछो वियो, मने भाभी परणी को तानो मार दियो, उण ताना री वजह हूँ। माँ, मने बताओ, मने ससुराल जाणो है, आज मारी भाभी मने ऐसो बोल बोल दियो। गौ रक्षक वीर माता ही चरती, आज खत्म हो गई सर। आ चीज मैं कई जगह बोल्या करूं लाइव में, लाइव में बोलां ने कई लोगों ने खारी लागे। कई मारे कने दिन में टेलीफोन आवे, रात को आप गौचर की बात क्यों कर रहे थे? मैं बाने पूछूं पाछो कि तूने कित्ती दबाई? पहली तो आ बता, तू कित्ता बीघा दबायोड़ो बैठो है? बोले, तने कठे पंचायती है? मैं कियो, ज्यादा दबाई तो बूटाटी जाई। हमारे नागौर के पास में बूटाटी धाम है। हाँ, कई लोगों रा दर्शन भी करया वाला। तो मैं तो बाने सीधो ही बोलूं, मैं बोलूं, मेरी औकात नहीं है, बस बाबो बूटाटी वालो जाणे। हाँ, तू दबावे तो तने बाबो बेगो बेगो बुलावे। तू गाय री जगह लियां बैठो है, 5 रुपया जचे तो द्यो, इच्छा वे तो द्यो, लेकिन जकी है जकी ने तो मत लियो। भाई टाबर के कपड़ो है, आप जचे तो कराओ, लेकिन है जका ने तो मत फाड़ो। कम से कम आपणो टाबर तो उघाड़ो नहीं फिरे। देणो तो अलग, देणो कुछ नहीं। इसलिए महात्मा लोग लिखे है, मीराबाई लिख्यो, पहलो दुखड़ो है दुनिया में गौ माता दुख पावे, अरे गौ रा जाया बाछड़ा रोज कटणी में जावे। आज डेली लगभग राजस्थान सूं पर डे 20, 30, 50 गाड़ी गौ माता हूँ भर भर लोग ले जा रिया, हत्यारा पापी ले जा रिया है। और हजारों गौ भक्त एड़ा भी है, जका गौ माता रे वास्ते रात दिन एक कर और गौ माता ने कटणी में जाती गौ माता ने छुड़ा रिया है। दूजो दुखड़ो है दुनिया में लोग अपनी बेटी ने बेच बेच धन खावे, यार बेटी रा जो नर पैसा लेवे वो सीधो नरक में। आपरी कन्या को पैसो ले ले ना, वो आदमी जीवन में कभी ऊंचो नहीं आवे। बड़ा लोग लिखे कि माँ बाप की नीत बिगड़े जद आवे पुलिस थाना, यार बेटी रा जो नर पैसा लेवे बांका बींद परणीजे एक आंख सूं, एक आंख सूं काणा। तीजो दुखड़ो है दुनिया में, पहलो गौ माता दुख पावे, दूजो आपरी बेटी ने बेच धन खावे, तीजो दुखड़ो है दुनिया में लोग बूढ़ा ने परणावे। अब बूढ़ो आदमी 70-80 साल को हो गयो, पूरी दाढ़ी सफेद आ गई, माथा में डाई कराई काली काली, मूछियां कर ली राती राती, यार डीजो बाज रियो, बोलो भायो एक बार और, एक बार और आइसक्रीम खाऊं। अरे तो बोडा डेण, हैं, थारो बळी तो ठाणे पहुंच गयो, हैं, लकड़ा को गाडो भरियो थारे, थारी तिथि भी फाइनल होगी जाने की। यार अभी क्या एक बार और, हाँ, झलक दिखला जाओ। हो, हो। हाँ, वो लाडू है साहब, जो खाए जो पिसतावे, नहीं खावे वो भी पिसतावे। हाँ। फेरा खाणो भी एक मन को थोड़ो लाडू है कि मैं थोड़ो, हाँ, कई कंवारा जका मन में सोचे एक बार शादी कर लूं तो ठीक रहे। बाने ध्यान कोनी नरेगा में जाणो बहुत दोरो है। पछे जॉब कार्ड लियोड़ो कोमी भाई साहब, 125 दिन गारंटी रोजगार योजना। तीजो दुखड़ो है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे, अर बूढ़ा रे गळा में बांधे सेवरा, दुनिया हंसावे। चौथो दुखड़ो है दुनिया में, लोग गायां री गौचर ने दबावे, अर गायां री गौचर ने जो दबावे ना, बांरा परिवार चला जावे। आओ आओ म्हारा कृष्ण कन्हैया, थने भगत बुलावे। भगवान मीराबाई आ चीज लिख कर गया साहब, बहुत सुंदर बात लिखी। दूड़ाराम जी महाराज केवे, देखो कलजुग री परछाई, मुंडे नी बोले माँ जाया भाई, बेटो बाप ने आंख बतावे, सरवण सी औलाद नहीं। आज पिताजी कठी बोलता हुवे ना, तो बेटो जार बोले, पिताजी रुको, आप रुको, थाने ध्यान कोनी के बात गूगल में इयां बोल रिया है। अब देखो, गूगल को भरोसो कर लियो और जलम दियो जका रो भरोसो कोनी करे। जो जलम देर धरती पर पैदा करया पिताजी, बहुत बड़ो तीर्थ है माता पिता। बाने तो केवे रुको यार, काले फिर फोन ले आयो किस्तां हूं, जिरी छह किस्तां बाकी पड़ी है, वो साचो हो गयो। जलम दियो जको तो झूठो, और गंडकड़ा को कान ले रहा है वो साचो है। ओहो, पिताजी बोले, साहिब भाई, तेरो गूगल हाचो है। अरे गूगल समूह गैल सपो है, समूह पागल बणावे हो। आप कोई लोकेशन लगार देख ल्यो, सिटी की लोकेशन लगाओ ना गूगल में, तो बोलेगा आगे से राइट, फिर लेफ्ट, फिर राइट, फिर लेफ्ट, फिर राइट, फिर स्ट्रेट जाके 200 मीटर से यू टर्न करना। केवे ना गूगल में? यू टर्न करते ही लोकेशन गायब हो जावे। वो फोन करे, हेलो, आपके घर की लोकेशन खत्म हो गई। तो वो आगलो फोन करे पाछो, तुम अभी कहाँ खड़े हो, आपकी लोकेशन भेजो, कहाँ खत्म हो गई? के सामी बोर्ड लाग्योड़ो, मुक्ति धाम स्वर्गाश्रम। ये लोकेशन नहीं, मुक्ति धाम के आगे आके खत्म हो गई। मुक्ति धाम को मतलब समझो, आदमी को लास्ट स्टेज, स्वर्गाश्रम। जठे दुनिया छोड़ चलो जावे ना, बिने बठे जलावे, बिने के मुक्ति धाम। यहाँ आके लोकेशन एंड हो गई। बोले, भाई साहब, एंड होणी है, अठे ही एंड वे पूरी। आगे तो हाईवे आणो ही कोनी, वो एंड अठे ही वेणो है। तो ये लोकेशन गूगल सबसे पागल बणावे, गूगल सबूं पागल बणावे। आज गौ माता री कदर बहुत कम घर में। अभी दीपावली गई 13 तारीख को गोवर्धन की पूजा थी। राजस्थान में बहुत कम घरां में गोवर्धन की पूजा करी लोग, बहुत कम। माता बहना बैठी, आप तो पूज्यो होला गोवर्धन? हाँ, गाय का गोबर हूं पूज्यो ना? हाँ, गाय को गोबर, भैंस को कोनी माने। भैंस को तो पोटो हुवे, पोटो, गोबर कोनी हुवे, पोटो। हाँ, गोबर हमेशा गाय के, गोवर्धन गाय के गोबर को ही पूजणो, वो भी देसी गौ माता, अमेरिकन नहीं। अमेरिकन को मान्य कोनी शास्त्रों में। हाँ, बहुत कम घरां में, लोग भूल गया ई चीज ने। भूलिया तभी तो घर में बीमारी आई। ई चीज ने भूलने की वजह से अपना परिवार में भाई भाई आपस में, गौ माता री कदर बिगड़ गई। आज जीवती की खालां उधड़ गई। सावण सूको सूको जावे, बिना मौसम बरसात घणी। आज सावण में बरसात नहीं वे, सावण के बाद भादवा में, आसोज में बरसात वे। क्यों? भगवान आपां री परीक्षा ले रियो है। ज्यां लाटो काढबो शुरू करां, किड़कार पड़े, पूरो लाटा को सत्यानाश कर दे। भगवान आपां रा कर्म देख रियो है कि तू तो 500 रुपया गौशाला में देर फ्री हो गयो, अब तू भी फसल ले ले, अनाज ले ले, बाजरो ले ले, कोनी ले। क्यों? कि देखो कलजुग री परछाई, आज मुंडे नी बोले माँ का जाया सगा भाई। आज भाई भाई, घणा घर में भाई भाई नहीं बोल रिया, एक भाई दूसरा भाई ने बस मारबा ने दौड़ रियो। और समय आज से 50 साल पहले की देखो आप, चार भाई, पांच भाई वेता, पांच भाई वेता, एक भाई कोई मेले भी चलो जातो, मेलो देखबा ने चलो जातो, तो लारे चार भाई घर में रोटी कोनी जीमता। बोले वो आवे तो भेळा बैठर पांचों भाई रोटी जीमां। ये भाई भाई का प्रेम था। राशन कार्ड बहुत बड़ो हो, अब तो राशन कार्ड में हम दो हमारे, हम दो और हमारे, अब तो दो ही खत्म कर दिया, हम दो और हमारे एक। हाँ। हम दो और हमारे एक, फिर आपरे नी वे जण पाड़ोसियां ने देख। हाँ। छह छह सात सात भाई था, 50-50, 100-100 गौ माता थी अपने घर में। गौ माता घर में राखता ना, उण घर ने बोलता, घर के मायने जकी गौ माता बांधता, इण जगह ने बोलता गोर। कांई गोर ही बोलता? कांई बोलो? भीलवाड़ा में कांई गोर ही बोलिया करो, गोर, गौ माता बांधबा की जगह। म्हे तो गोर ही बोलां मारवाड़ में। वी जगह ने बोले गोर। भीलवाड़ा जिले में एक भी ऐसा घर नहीं है, गारंटी लेता हूं, जिस घर में गोर है, नहीं है। एक भी घर में गोर नहीं है। 25-50 का प्लॉट है, दो बेडरूम, एक ड्रेसिंग रूम, एक किचन, दो लेटरिन बाथरूम, दो पानी के टैंका और ऊपर से नाळ और फर्स्ट फ्लोर में माळिया। ऊपर जाओ, नीचे आओ, नीचे जाओ, ऊपर जाओ, ऊपर नीचे पड़ जाओ। तो गोर खत्म हो गई। गोर यानी गौ माता बांधने की जगह थी, विने बोलता गोर। और जठे गौ माता बांधता, बा गौ माता बठूं आपां रा पूरा परिवार ने आशीर्वाद देती और आपणो परिवार कभी बखरतो कोनी, कभी भी लड़ाई टंटो नी होतो। पूरा होली दीपावली रा एक घर में बैठर भोजन करता आपां। लापसी बणती, हलवो बणतो तो पूरो परिवार एक जाजम दरी पर बैठर भोजन करता। ये बहुत बड़ी गोर की कृपा थी, वो गौ माता री कृपा थी। गोर के बाद में, गोर के बाद में हो गवाड़। आज बहुत कम गांवां में, बहुत कम गांव में गवाड़ है। गवाड़ी बोलो बाजार ने, गवाड़ी, गवाड़ी है ही नहीं, कोई गांव में गवाड़ नहीं है। जठे बूढ़िया बुजुर्ग लोग बैठता, गांव री जाजम बिछाता और बठूं गांव री पूरी पंच पंचायती, बठे गांव को न्याय होतो। शाम रा गौ माता चर कांकड़ मूं गांव में आती, बाजार में खड़ी वेती, वो गेवाळियो उण जगह लाठी रखतो और गाय अपने अपने घरां के, अपने मालिक के घर चली जाती, बिने बोलता गवाड़। शाम रा तो गौ माता आती, सुबह पंच बिन जगह जाजम बिछार गांव की पंचायती या गांव को न्याय करता। वा जगह खत्म हो गई। कोई गांव में गवाड़ नहीं है, कोई घर में गोर नहीं है। और तीसरी जगह, तीसरी जगह गौचर। गौचर, बूढ़ा बुजुर्गां ने पूछो, गौचर कित्ती दोरी राखी? कत्ता भीलवाड़ा का, शाहपुरा का, चित्तौड़ का, जयपुर का, जोधपुर का चक्कर काट्या होला हाईकोर्ट का, कित्ता मुकदमा लड़्या होला बी गौचर ने राखण बचावण वास्ते। लेकिन आज बहुत कम गांवों में गौचर है, बहुत कम। 500-500, 1000-1000 बीघा री गौचर होती हर गांव में, जिण गौचर में सिर्फ गौ। जी महाराज की, गढ़ खरनालिया दरबार की। बहुत बहुत धन्यवाद। श्री सरवणराम जी डोडवाड़िया 500 रुपया, सईराम जी हरलाल जी डोडवाड़िया एक लापसी और 1100 रुपया, गिरधारी लाल जी वैष्णव राजौद 2100 रुपया, अर्जुन सिंह जी भाटी राजौद 5100 रुपया। और आपरे बीच में जो झोली घुमाई, उण झोली में राशि आई है लगभग 5100 रुपए। एक बार जोरदार ताली बजाएं। लगभग 5100 की झोली आपरे बीच में आई है। आपका बहुत बहुत साधुवाद। भगवान आपरी झोली हमेशा भरी राखे, अन धन लक्ष्मी। ओ आज रो जो आयोजन है, आज रो जो जागण है, ईरो पूरो खर्चो, आ मत सोचो ना कि इमू जगह ऊगे जगह में लगा दे, ओ एक एक रुपयो गौशाला में लागणो। ईरो जो आयोजन रो खर्चो है, ओ टोटल राजौद गांव रा सभी यार मित्र, नवयुग मंडल, सभी नवयुग मंडल, आपरा यारी दोस्त भेळा वे, ई गौ माता रो जागरण रो आयोजन राख्यो। एक बार ताली बजाओ पूरा नवयुग मंडल रे वास्ते, आरा प्रेम रे वास्ते, आरी दोस्ती रे वास्ते। भगवान आपरी दोस्ती हमेशा मजबूत राखे और इसी तरह आप हर साल गौ माता रे नाम रो मेळो रचाता रहो और गौ माता रो लाखां रो दान आतो रहे। और सभी भक्तों मैं पुनः हाथ जोड़ के निवेदन करूं, गौ माता रे आप जो भी राशि दी हो, आप बढ़ चढ़ के दी हो, तो ई राशि ने आप गौशाला तक जल्दी भेजने की कृपा कराइयो, ताकि गौ माता रा राशि जल्दी लागे और गौ माता रा आपां चारो भेळो कर सकां, कोई छोटी मोटी सुविधा भी कर सकां। आगे सर्दी को टाइम है, तो भी सर्दी री व्यवस्था भी आपां गौ माता रे वास्ते कर सकां, ताकि बीने सर्दी नी लागे, ठंड नी लागे। किसी कारणवश आपकी राशि रुकी है, तो मैं भगवान हूँ, परमपिता परमात्मा हूँ, आ ई विनती करूँ, वाने भगवान बहुत जल्द धनवंती बणावे, धनवान बणावे, धनाढ्य सेठ बणावे और आप गौ माता रे वास्ते लाखों, हजारों, करोड़ों की राशि इसे लगाता रहो। चारो, पाणी, लापसी, जो भी आप व्यवस्था कराणी है, आप सहर्ष जल्दी करवाजो, ताकि गौ माता अपने घरे बैठों ने आशीर्वाद दे सके। हाँ। वीर तेजाजी महाराज री महिमा आप सुणी, गुरु जम्भेश्वर भगवान की महिमा सुणी, खेड़ा रा धणी, गांव रा धणी, लोक देवता, कण कण में पूजनीय, घर घर में धावां, श्री झुंझार जी महाराज रे चरणां में एक हाजरी लगा रिया, ताकि गांव रा खेड़ा रा धणी क्षेत्रपाल है आपरा, आपरा गांव री रक्षा राखे, हारी बीमारी में, सुख में, समृद्धि में, अन्न में, धन में, लक्ष्मी में, खेत में, खलियान में, ट्यूबवेल में, परिवार में, कुटुंब में, बहनों, बेटियों, माताओं, पिताओं, भाइयों, बंधु, सबां रक्षा राखणिया झुंझार जी महाराज रे चरणां में हाजरी बड़ा प्रेम सूं एक जयकार लगाए। प्रेम से बोलिए श्री झुंझार जी महाराज की जय हो। नोन प्रणाम आपने। बहुत बहुत एक बार और जोरदार तालियां बड़े भाई साहब खेताराम जी, सूर्यनगर। समदर सिंह जी, प्रताप सिंह जी राठौड़ राजौद 5100, श्रीमान भंवरलाल जी, हरलाल जी राजौद 5100, एक लापसी, शिवलाल जी, निशाराम जी 1100, रामकरण जी नायक राजौद 500, श्री जुगराम जी, जुगेश जी कालवा राजौद, बलवीर जी 500, बजरंग जी राड़, श्रीमान बीरमाराम जी विष्णुनगर 1100, श्रीमान पोकर सिंह जी चौहान 500, रामकरण जी डोडवाडिया राजौद 2100, रामलाल जी दाईमा 200, देवकरण जी नायक राजौद 200, श्री रामदेव जी डोडवाडिया राजौद 2100। गौ माता रे श्री चरणां में भेंट करे, आपका बहुत बहुत धन्यवाद। वाह जी वाह, ये भगवान की कृपा, बहुत बड़ी कृपा। हाँ। क्योंकि भगवान कृपा आपां ने देवे जणा आपां आपणी जेब सूं राशि देवां। श्री झुंझार जी महाराज को मैं धरूं हमेशा ध्यान। भगतां री भीड़ पधारसी, ओ म्हारा झुंझार जी महाराज। सगो संबंधी रूठ गयो, रूस गयो परिवार। थे मत रूठो म्हारा झुंझार जी, ओ म्हाने थांको ई आधार। टाबरां, थमा कन मत रहो, बैठ जाओ, बैठ जाओ। आटो एरंडी दूं, आटो। आओ, म्हारा बाबू ने कामड़ो दूं, आओ, आओ, आओ। आओ, मोटोड़ो कामड़ा मुहाणो, आओ, आटो, आटो। आटो, गुदड़ा हेठ कर लूं, आटो। आओ, पतना रो पल्लो मेलूं माथे, आटो, आटो, आटो। आ ओढ़ाऊं बढ़िया ना, बढ़िया मोटो गुदड़ो म्हारे कन घरूं ले रहा आओ। ये दो रालियां घरूं ले रहा मैं आज। भाइयां के टेंट वाला री घर की कर ली। पीपासर सोगा, गुरु जम्भेश्वर प्रगट भये, हो ज्यांरो चार खूंट में नाम। बोले विष्णु भगवान की। ए जी हरी हरी कंकेड़ी धोरा माथे धाम। ए जी आसन लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। हरी हरी कंकेड़ी धोरा माते धाम, आसणी लगायो मारा जम्भेसर भगवान। बोलो हरी हरी कंकेड़ी समराथल में धाम, आसन लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। हरी हरी कंकेड़ी धोरा माते धाम, आसणी लगायो मारा जम्भेश्वर भगवान। गाओ सभी। जय हो, ओम विष्णु भगवान। ओ लोट जी रे घरे प्रभु आया भगवान। लोट जी के घरे प्रभु आया भगवान। अरे लोट जी रे घरे प्रभु आया भगवान। लोट जी के घरे आया भगवान। ए जी हंसा मारो मान बढ़ायो भगवान। हे हंसा मारो मान बढ़ायो भगवान। अरे हरी हरी कंकेड़ी धोरे माते धाम। हरी हरी कंकेड़ी धोरा माते धाम। ओ आसणी लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ आसणी लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ, अरे रोटवाड़ी नगरी में आया भगवान। रोटवाड़ी नगरी में आया भगवान। ए जी रोटवाड़ी नगरी में आया भगवान। रोटवाड़ी नगरी में आया भगवान। अरे उमा बाई रो भात भरायो भगवान। अरे उमा बाई रो भात भरायो भगवान। ए जी हरी हरी कंकेड़ी समराथल में धाम। हरी हरी कंकेड़ी समराथल में धाम। ओ जी आसणी लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ आसणी लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ, अरे मेड़तारी नगरी में आया भगवान। मेड़तारी नगरी में आया भगवान। ए जी दूधा जी रो मान बढ़ायो भगवान। ए जी दूधा जी रो मान बढ़ायो भगवान। ए जी दिल्ली वाला शहर में आया भगवान। दिल्ली वाला शहर में आया भगवान। ए जी मरियोड़ी गऊ ने जीवाई भगवान। ए मरियोड़ी गऊ ने जीवाई भगवान। बोलो हरी हरी कंकड़ी धोरे माते धाम। हरी हरी कंकड़ी धोरा माते धाम। ओ जी आसन लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ आसन लगायो गुरु जम्भेश्वर भगवान। ओ, अरे धोरा री धरती सो मारा जाम्भोजी पधार्या। अरे धोरा री धरती सो मारा जाम्भोजी पधार्या। ए जी हाथ कमंडल थाली माला ओ गुरुजी मारा, थाने मनावण में आया। आसण लगायो। ए जी ज्योति जगाई हाथ बारी वो गुरुजी म्हारा थाने मनावण में आया। क्या बात है, हो गुरुदेव। अरे रोटू वाली नगरी म्हारा गुरुजी पधारा। अरे रोटू वाली नगरी म्हारा गुरुजी पधारा। ए जी उमा बाई रो, अरे उमा बाई रो भात भरायो वो गुरुजी म्हारा थाने मनावण में आया। अरे धोरा री धरती सूं म्हारा जाम्भोजी पधारा जी। धोरा री धरती सूं म्हारा जाम्भोजी पधारा। ए जी हाथ कमंडल थाली माळा वो गुरुजी म्हारा थाने मनावण में आया। ए हाथ कमंडल थारे माळा वो गुरुजी म्हारा, ए थाने मनावण आया। ए जी म्हारा वो जाम्भोजी है तारण वाळा देवी, समराथली तोरे आविया। हे म्हारा रे जाम्भोजी तो, हे तारण वाळा रे देवे कोई, हे तारण वाळा रे देवे, हे समराथली धोरे आविया। बोले गुरु जम्भेश्वर भगवान की। ओ, अरे नापासर धरती में गुरुजी आप ही पधार्या। अरे नापासर धरती में गुरुजी आप ही पधार्या। अरे शेषा जी रो, ओ हो शेषा जी रो घमंड मिटायो वो गुरुजी म्हारा थाने मनावण में आया। ए शेषा जी रो घमंड मिटायो वो गुरुजी म्हारा थाने मनावण आया। अरे धोरा री धरती में गुरुजी आसणी लगायो। अरे धोरा री धरती में गुरुजी आसण लगायो। ए जी धरती मुकाम गुरुजी आसणी लगायो। ए मुक्ति मुकाम गुरुजी आसण लगायो। ए जी विश्नोई पंथ चला।